कोनो लड़का नया नया गौना करा के आई बा, बियाहे ले तो झूठ बोलल बा कि हम एकदम नशा पताई ना करीला, लेकिन 2-3 दिन के बाद जब ओके नशा के धुक धैले बा तो गोड़ दबा के घर में से बहरे भइल बा, एगो बुढ़ऊ दादा के पकड़ ले बा, रगड़ता धीरे धीरे ठोकता, तो ई जान गइल बड़ो कि एके चाहता। लइकवा कहत का इहे बात लइका कहे बनावत नी खैनी बनावत नी खैनी, सुना बुढ़ऊ दादा हो बनावत नी खैनी। अरे मेहरी नाच चुनौती देले, अरे मेहर ना चुनौती देले धोइले बाबे से नी बनावत नी खैनी। मेहरारू खिड़की में से देख ले बिया, मरो से कहतिया बिगारी ली हलदासा, बिगारी ली हलदासा, करही में नशा हो बिगारी ली हलदासा। अरे हीरो लेखा लागती रहला, अरे हीरो लेखा लागत रहला, हो गईला बतासा बिगारी ली हलदासा, करही में नशा। यही पर एगो गीत और गवाई लहल बड़ी चलल, बिकाए आइल सरफ, बिकाए आइल सरफ, लेला मलिकाइन हो बिकाए आइल सरफ, लेला मलिकाइन हो बिकाए आइल सरफ, लेला मलिकाइन हो बिकाए आइल सरफ। 100 रुपया में 3 पैकेट ओरिजिनल कंपनी के सरफ बा, 100 रुपया में 3 पैकेट, ना 3 पैकेट तो 2 पैकेट 5 गो नहाए वाली साबुन फ्री में मिलता, डुप्लीकेट से बच के रहे। ओमा गवाई लहल बिकाए आइल सरफ, बिकाए आइल सरफ, लेला मलिकाइन हो बिकाए आइल सरफ, लेला मलिकाइन हो बिकाए आइल सरफ, लेला मलिकाइन हो बिकाए आइल सरफ। हम चल रहली बना ल अपन बहनी, बना ल अपन बहनी, आव सरफ वाला हो बना ल अपन बहनी, आव सरफ वाला हो बना ल अपन बहनी, आव सरफ वाला हो बना ल अपन बहनी। और पूज्य बाबूजी के फरमाइश बा 200 रुपया आपके कर कलमों द्वारा दे करके सम्मान किया गया। ककरी के बतिया बानी, ये आपके ओर से फरमाइश भाई, पौलगी प्रणाम, सबके पौलगी प्रणाम। बाकी यही पर ककरी के बतिया वाला भी एक लाइन हो जाए। गोगरी के पानी बानी पियला तरासी जान, सजावटी हई बा नावटी के नासी जान, नावटी के नासी जान, सजावट हई बा नावट के नासी जान। मानता निरौरे आवरतिया बानी,
छोड़ी दीना कर तो हम भी नितिया बानी करी के बतिया